छत्तीसगढ़ी एंटरटेन। कैसे कोई नहीं बकबका रहा है रे? ऐसे बकबकाना चाहिए ना। हैं? बकबकाने का नहीं। I am Chhedilal, कोतवाल छेदीलाल। ज्यादा बकबकाओगे ना, अतका जगह छेद करेंगे कि समझ नहीं आएगा किधर से सांस लें और किधर से ऐसा। ओ, ललित। अब का करबे संगवारी हो, सरपंच ह मोला जबरदस्ती गांव वाले ला सकेल के का कथे, ए साल कोतवाली तिही संभाल कथे। शांत रहा बेटा, बाद में तोरो पारी आही। तब मैं केहेंव, करे बर करहूं कोतवाली, फेर सियान मनखे। अरे भाई, बनत त बनत हे, अब नहीं बनही त काच कर डरहूं गा। त चार गांव के जबरन मोला गेड़ा डार के उठाइन, त मैं कोतवाल के काम करत हंव। नहीं त मोर तो मने नहीं रहिस कोतवाली करे के। अच्छा, एदे माइक लेके देखबे भाई, कोनो बेर किसे अटकथे। त मैं केहेंव, का काम बाच गे सरपंच ददा कथों, का कथे? जा कोतवाल गांव मुनियादी करबे कथे। सरकारी नौकरी घलो खतरनाक हे साले, रात बिकाल नहीं लगे। मैं केहेंव ठीक हे रे भाई, अब कोतवाली करहूं तभे बनही। तब मैं, हाँ, तब मुनियादी करे ल केहे त ओकरो बात के पालन करे लगही। त सुनो, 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 गांव के छोटे बड़े जम्मो झन सुनो। अभी कोरोना के, त हमर सरपंच ददा केहे हे कि हाथ में मास्क अउ मुंह में सैनिटाइजर मारना हे कहिके हो। उल्टा होगे का यार? सुधार लिहू। अउ जिकर घर 50 से ऊपर के कहूं सियान होही, ते मन ला आंगनबाड़ी में लेके टीका लगवाना हे हो। अउ अगले सूचना, जाड़ के सीजन ह चालू हे, त जतेक भी सियान होही, तेन मन अपन घर में अपन अपन घर के डइकी लइका मन ला चेता के, पानी ला डबकवा के कुकरी असन उसनना हे हो। कत्तेक ले घलो खाका पारबे गा। माँ कसम, बिहनचक निकले रबे, तब के गांव गिंजरत गिंजरत सांझ हो जाथे साले ला। हाँ, अबे डहन के ड्यूटी खतम, घर डहन के ड्यूटी चालू। काबर मेरे पास भी एक कोतवालिन है, बिचारी घर में रहती है, जाना पड़ेगा। काबर कोतवालिन घर में एके झन बोरियाती है। अब घर में जाहूं त देखहूं कोतवालिन घर में हावे कि नहीं। काबर अभी दसेला के सीजन चलत हे, त कहूं दसेला देखे रेंग दे होही, भात बासी नी रांधे, भूख में ऐंठ जाहूं। अब एक ठन अउ समस्या हे साले ह, दिखाई नहीं आय। अब मोर चश्मा ला पता नहीं घरेच ले कोन चोरा हे, धुन गंवा डरे, धुन कते डहन मढ़ाए हों, मोला मिलबे नहीं करे। चश्मा बिना दिखाई नहीं। एक दिन तो सहाड़ा दे म झपा गे रेहेंव। अउ ललित, चलना चाहिए घर डहन का बतर भैया वाले हैं। माँ कसम, जब आबे घर में सगरीच लगे पाबे। पता नहीं भीतरी में कोतवालिन का करथे, का नहीं करे। जब देखबे साले ए पार के कपाट लगेच पाबे। ए कोतवालिन, कोतवालिन। इतना देर से हाँक पार रहा हूँ, सुनाई दे। आदत में देखर मारे दर्द। ए कोतवालिन। का बताओं रे माँ कसम, बदले खोती। ए कोतवालिन। ओ, का बताओं रे। अतका पर माँ कसम मैं अभी मुनियादी करे गे। फेर का बताओं, मैं अइसन बाइक देखे नहीं, मैं लस खा गे होगा। सब ला कइसनो दय जांवर जोड़ी, हमर बाई ल देहे भक्कम। सुंदर नहीं हे झगरहिन। त ए कोतवालिन। काय वो? काय हो? सुनाती हे, सुनाती रे। आवत रहे हम, गिरत हत टटावत हन एक तो। हाँ? कहीं समझ नहीं आइस वो। कइसे? भीतरी निकले हम। हाँ। घर बारी में चल देंव। कामा चल देंव? बारी में। हाँ। बारी में हम। हाँ। कदे ढाला कोठा में चल देंव। अउ कोठा में तो लटपट तो अंगना में निकले। हैं? यहाँ काय दई? अइसने लागथे वो, चश्मा लगाबे तो। पता चले रहिस। हत रे। तब बोला तो साले। पावर वाले कथे, मोला कहीं पावर नहीं बताया। तोर पावर के चक्कर में मोर टावर अभी खत्म। कबे के पहिरे हो? मैं 3-4 दिन हो गे, ते नहीं रहा तब पहिरथों। अब मैं खोजथों। मोर चश्मा कहाँ कहिके? त ए चश्मा ते कार पहिरे हस तो? कब के कहा था ना? हमला दूर के नहीं दिखे, नजदीक के नहीं दिखे, जोड़ी कम से कम चश्मा बनवा दे हो, अइसे कहिके। हैं? आज ला नहीं बनवा तो नहीं चोरा लेबो। तोला दूरिहा के नहीं दिखे? नहीं दिखे वो। सही नहीं दिखे वो? हाँ, नहीं दिखे, हाँ। आ तो। काय? वही जलथे। तेन काय हो? अरे खंभा के दिखस काय? हाँ, हाँ, हाँ। लटकाय बइरी। त अउ लेकिन देखबे। आय? अउ कतेक दूरिहा के देखबे हो? एती आ। हाँ। कोन? अइते हाँ? हाँ। हमर बड़े बिहार छोटू दास। आओ नहीं? हाँ। त अउ कतेक तीर के देखबे? जब भीतरी। तोर हा कइसे रुक जाथे माइक हा, समझ नहीं आय बीच बीच हा। मैं आय हों तब के इही दशा करत। त दूसरा वाले नहीं मांग लेवस। मोला दिखबे नहीं करे। हमर मोटू पतलू भैया कर रहिस हे। रहिस हो? हो। ए वो। काय? कस वो? आय? ते यहाँ तक कबे ते गदागद, गदागद मारत हस मोला। हाँ। अउ छुअत हस। हाँ। ते काय हाँका पार के आहस? काय हाँका पारे? यहाँ अभी कोरोना काल में दुनिया दुनिया किंजर के आवत हस। हाँ। अउ ते हा सैनिटाइजर लगा हस वो? हाँ, मैं तो सैनिटाइजर मार रहे हों। हम तो धरे धरे किंजरथन। या। त कोनो डहर आबे जाबे। हाँ। त कोनो संगी संगवारी संग गोठियाए ला ले छी, छी, छी। ए परफ्यूम नो हे वो। अइसे हाथ मा, अइसे, अइसे छीथे अउ रमसथे, अउ अइसे, अइसे करथे। बरसात बनो। हो गया? हाँ। अब भाग जाही वो कोरोना। भाग जाही नहीं। हाँ। त ते कइसे हाथ में मास्क नहीं पहिने हस वो? अउ हाथ में पहिरथे वो? कामा पहिरथे? मैं ठंडा दिन में गोड़ में पहिरथों। मैं हाथ में पहिरथे कथों, ते गोड़ में, कइसे उल्टा पुल्टा पहिरही त? तिही कहिथों ते हाथ में पहिरे बहिनी, हजार सीट में गोड़ में पहिरथे, तेला जानथन। ए, दुनिया भर ला छोड़। ए, धोए पोंछ के पड़थे। एकदम से मरहिन हवय। जब ले लगा हन तब ले देख तो कंडील कस दिखत ही कहाँ। दिखी, मैं ह वो दिन ये फसले करथे वो टांग। बिना चश्मा के हूँ, सहारा दे म झपा गे रहूँ। ते ह ना? त? अब मैं पहिर के गे हूँ, झपा गे रहूँ। ए कोतवालिन। ओए। तोला काहे लगथे वो? हाँ? मौसम देख देख के लगथे वो। का लगथे? अइसा बे चीज जइसा में मला लगथे, तइसे हमू लगथे। ना रे, तोला जब तो समझ होना चाहिए, कोतवाल ह बहिरी ला आए हे त एक लोटा पानी ल दाव कहिके। हाँ, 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 हाँ। पहिली देवा, आते साथ एक लोटा पानी, एक गिलास पानी, अब सैनिटाइजर दे हन ते काय, अब जाबे भीतरी त देबो। अउ भात वात हे वो? भात? हाँ। भूख लागत हो? नहीं, मोला कहाँ भूख लगथे, मैं त नवरात्रि हूँ। आई। आई। सही भूख लागत या? त कैसे? ये तो इधर चालू हो जाथे, तो हर नीचे बंद हो जाथे। वही अच्छा समझ नहीं आए। ए दतके में रहो, मैं डरा नहीं अब। दुआरी में खड़ा रहो, तब आइए है। अब सुन ना वो। हाँ। ते हा कोनो दिन तोला कहीं हो जाथे, धुन कहीं कथों वो। कोनो दिन का? हमला कोनो दिन कहीं च नहीं होवय। हो जाए तोला। मोला का होही? त ते काय गोठियाथस? अंते तंते गोठियाथस। अंते तंते बात नहीं है, आय तो समझदारी हो ये। चल तो कोतवाल ह काम करके आहे, त कहीं करके आहे, एक कप चाय ला दे दऊं कथस, वो खाना नहीं देत, त नहीं दस। अब्बड़ बेला देखे हो, अब कहीं तब कहीं भात ला देबो कहिके। हाँ। रोगहा कुकुर क्यों क्यों मारत रही, साबुत चाबुत दुआरी दुआरी करा। हाँ। तार रे, तुही दे देथों कि तुही दे दे। त ओखर ले बड़े कुकुर तो मैं हूँ, मैं काला खाहूँ। त ते चाय पीबे का? हाँ, चाय। चाय पीबे? हाँ। ले, भाजे वाले धर। हाँ। चाय पीबे वो? हाँ, पीते हो कथों अब। हाँ, वहा दिन तो बड़ चिल्लावत रहे दई। सरकार ह शक्कर देवत हे, शक्कर के बना हन, तेकर बर चिल्लाए बहिनी। त गुड़ के बना दो शक्कर के आज। ऐसे कर ना। हाँ। गन्नच के बना दे। दुनिया भर ल तको गोठियाथे, मोर समझ नहीं आए का आज बेरा। ले त मैं गैस में बनाहूँ, चूल्हा बनाहूँ, अब्बड़ गुंगवाथे तको। एक काम कर। हाँ। गैस कौन सा वाले हे? आई, सरकारी वाले या? हाँ, हाँ, ओमा नी जमे मोर से। त? गोबर गैस में बना। अरे करू करू गोठियाथे, करहा काय खा के आगे काकर घर लते। काय करू? बतावा, गिलास में धो धो कप मा, ऐसे कप के ढेठा चटक गे हे तो। बाल्टी में ला दे। थोतल भर के पीहूँ ऐसे का? नाहूँ घलो। जब गोठियाही एकदम टेड़गा टेड़गा। नहीं तो दुनिया चाय शक्कर बना, चाय बनाथे, शक्कर में बनाथे। आय? अउ घर में गैस हे, गैस में बना, नहीं चूल्हा में बना। आय? नहीं तो अब देबे त कोनो गिलास में देथे, नहीं कप में देथे, काय ले पूछे वाले बात हे वो? नहीं वो, पिए के शौक लागत हे। हाँ। ऐसे कहिथस, त बनाते दूनों डोकरी डोकरा पीतेन, ऐसे कहिथों या। मैं ह? हाँ। ए वो? आय। अभी नवरात्रि नहीं झरे हे का? नहीं झरे हे, झर जाथे। हत रे पगली, मैं त निर्जला नवरात्रि रथंव, मैं कहाँ चाय वाय पीहूँ? हाँ यार, नहीं पियस त महूँ भुला गे ना। त ए कोतवाली, ओए। एक ठक बात अउ हे। का बात? मैं थाना जात हूँ। थाना जात हस? हाँ। हाँ, देखे बहिनी, देखे आय। हम अब्बड़ सुंदर हे, हमर कोतवाल डोकरा हे, का भई गे? आय, चाल के सुग्घर के संगे काय काम करत रहे दादा? वो थाना जात हन कथे। बहुत मारथे पीटथे पुलिस मन वो। कैसे कर रहे थे? मैं कुछ नहीं करे हंव वो। हमा? तो तिही हा तो थाना जात हो, ऐसे कहिथस? अरे, मैं का कोतवाल? त कोतवाल अब थाना जाहूँ त एक केस धर के जाहूँ वो।